तंबू में आन आपरे नौकरां चाकरां ने कांई समझायो है? हम्मे बा राव सा। के जी टेम में म्हारो प्यालो दारू रो खाली वे नी। हम्मे। तो बीरे मांय घालजो शरबत। शरबत घाल दीजो माळा में तो। और राजा रे प्योर ओ इंग्लिश दारू। हाँ, विली विलायत रो। बढ़िया, ओ पावणो है। पावणो है, एकदम कर देणो राजा ने पागल। हाँ, एकदम टुन्न। वाह। तो अबे आपरे भाई नौकर तो आपरो मालिक रो कहणो ही मान। माने, हाजरी बजावे। अबे बी दिन अबे ओ राजा शाम रो दिन रो बदाण हो। होयो है टाइम। और बठूं आपरो रवाना हुयो है। या है घोड़े चढ़। अबे ज्यूं ही रवाना हुयो बी टाइम हुगन हैगा पल्लव। पल्लव या है बा राव सा। तो अब बी जको राणी है नी। हाँ। बा राणी देख कर कियो राजा। हुगन पल्लव है। अन कियो डावी बोले कोच री, जीवणो पाले नवेस। नवे मना करे। सुगन पलव हो गया राजा, मत जा नवेस। हाँ राजा जी, थोड़ो टाळो कर दो आज। तो राव जी दूहा घणा है तो मेन मेन ही ले लां। हाँ, शॉर्टकट पे हूँ तो राव सा, पछे लंबी हवे बातां। बात अण लंबी जावे। अम्बा। जणा कियो भाई सुगन है जको पल्लव हैगा। हाँ, थोड़ो कीं मन में होचो, आज आ टाळो करो। जणा ओ देख कर कियो मैं कोई युद्ध करने तो जाऊं कोनी। हाँ, जको तू मना करे मने। भाई सुगन लेन की टाइम जावां के आपां कोई गांव बारे जावां। हाँ, गांव तरे के कोई लड़ाई में। आपां तो म्हारे धर्म रे भाई रे उठे जाऊं। हाँ, न्यूतो दियोड़ो है भोजन को। जको हथाई कारा रोटी जीमन पाछा बारे आ जावां। हमार आवां शाम का, क्यों होच करे तू? आ कियो सा ठीक है। बा राजा साहब, आपरी मर्जी है। पण लुगाई रो भी जीव हुया करे। हाँ, कायदो भी बणे राव सा, आध अंग री स्त्री हवे। लुगाई है जको थोड़ो बहम ज्यादा ही करे। करे है। जद अबे उठे गियो, अन आगे तंबू रे मांय पूरी बैठी तैयारी। तैयारी चले बढ़िया खाणे की। हाँ, ओ साहिवान तंबू लागोड़ो, जागा जागा अंतर री शीशे रा ढक खोल्योड़ा। सेंट री खुशबू आवे बढ़िया। अन बैठी लपटा उड़े। उड़े है आ कोई। अन आगे फूल वूल बिछायोड़ा। हाँ, बठे गुलाब रा फूल। अन कोई 100 आदमी सेवा रे मांय हाजिर है। हाजिर है, अठे बेवो राजा, अठे बेवो। ए राजा बहुत ही खुश हुयो। राजा ने बढ़िया सम्मानित करिया। अन कियो रे वाह भाई, वाह भाई, इतो खर्चो करणी कठे। तंबू रे मांय तो बणाई दियो बढ़िया आनंद। जणो कियो राजा साहब, आप कद कद पधारो? हाँ, मैं तो धर्म भाई नीठ आया होता। अर मैं तो रोज ही खर्चो थे करो ही हो। करो हो, मैं देखूं आज मैं बढ़िया कोड करिया आपरा। अन कदी कदी थे म्हारो भी स्वागत स्वीकार कर लो। करनो चाहिए, मैं छोटा भाई हाँ। तो अबे राजा बठे मगन हैगो और मस्त हैगो। मस्त हैगा है देखते। क्योंकि वो आव आदर कीं ज्यादा ही दियो। करियो है बढ़िया खातरी। तो जका आदमी रे मन में जाळ वे नी। हाँ, जण की खातरी नहीं करे। वो आदमी हमेशा खातरी चोखी करे। हाँ, हमज लेणो डाढ़ में काळो है। तो माई कठी बरात में गया। मामे राव सा। तो बरात में गया तो आवे जको के नरसिंह जी कठे, नरसिंह जी कठे। हाँ, की जगह बैठा हो, बातां करे लोग यूं। म्हारा पापा जी बैठा, बाने कोई पूछ्यो ही कोनी। पूछ्यो ही कोनी, पछे पापा में नरसिंह जी कठूं आया। जणा बे सभा में पूछ्यो रे भाई, नरसिंह जी नी, नरसिंह जी ने कीकर बुलावे है? हाँ, म्हारा पापा पछे बैठा नी। जणा देख कर कियो सा, नरसिंह जी रे चार लड़कियां है। हाँ, बे चाहिए, टाबरिया घणा मानतो। जणा पापा देख कर कियो नरसिंह जी रो बाप बैठो, म्हारे परवाणे कठे दे। हाँ, दे कठे पोतिया मांगी है। हाँ, पोतिया मांगी, आने बोली मोकळा ही लीजो बोली। लीजो, थां जाणो ला बे पोतिया दे दे, देवे कठी कोनी है। हाँ, जक्की बात है वो। हाँ, सही बात है राव सा। गरज वे बाने कहीं सुणियोड़ो भाई नरसिंह जी रे चार लड़कियां। लड़कियां है, जो एक आध टाबरी उठाई ला। हाँ, घरे बुलावां न सेवा करां। सेवा करां, पापा बोली कठे बैठ रहो। पर नरसिंह जी तो बठे मांडा रे मांय पड़कण में। वाह। कुण लादे बठे? सही है। मोकळा ही भले आंटा ठोको मने ठा ही। हाँ, के भाई कहती हालां। तो अबे आदमी रे कहीं के, क्यों न म्हारो मतलब उदाहरण दियो मैं। हाँ, दृष्टांत है तो सही बात है सा। के भाई जको आदमी रे गरज वे वो 5 रुपया जेब मूं ज्यादा ही खर्चो करे। करनी चावे है पटवण वास्ते। बिना मतलब आदमी खर्चो करे कोनी। कम करे, कहीं नु कहीं मतलब है। हाँ, तो आपां ने भी समझ जाणो के ज्यादा मीठा बोले और ज्यादा खर्चा करे है। हाँ, मीठा बोले मोरिया। तो हो सके आपण को कोई न कोई रे काम निकालनो है। निकालनो है, जण वो करे है एड़े मनवारां। हाँ, भाई बीरा करे, जण मामलो देख लेणो। हाँ, अठे कीं न कीं मामलो अलग है। हाँ, बिना मतलब। सा। अबे वो बिणजारो चोखी सेवा करी और राजा रे अबे बिली बिलायत केसर कस्तूरी रा दारू पुरसिया है। है, पेग पुरसिया है। अबे राजा वो दारू पियो और मगन हियो। या है राजा साहब। क्योंकि वो भी खर्चो फुल करियो, बिण टाइगर ने ले जावणो, आज लास्ट दिन है। हाँ, लास्ट दिन, 6 महीना पूरा होगा है। हाँ, खर्चो लागी जको लागी भाई। लागी, ना आपणो कोई लागे, लागे राजा रो। अब सलाद रे मांय काजू किशमिश है भूनियोड़ा बढ़िया। बढ़िया बनायोड़ा राव साहब, बढ़िया खातरी भी है। हाँ, बढ़िया खातरी। वाह। राजा ने कांई के बोतल भरियो दारू पायो। पायो है, ओले ओले। ए राजा देख न कियो भाई, अबे घणो। अबे खाणो लियो। जणा ओ बिणजारो हंसियो। वाह, डग, डग, डग। डग, डग हंसन कियो, वाह राजा, वाह राजा साहब, भाई साहब। भाई सोच करो, अजे तो खाणो मोड़ो बाणी। अर भाई केवे के भाई दारू खटे तो राजपूत री छाती में खटे। हाँ, राजा साहब ने खटे। जणा देख कर कियो, एड़ी बात है। वाह। के हाल तो मने को उगो नी। अर आपने बेगो ही आईगो। और आप तो अब डेली पीवण आळा हो। हाँ, जब वो कहो कि माने रुल लियो भोजन। इयां चले कोनी। थोड़ो और एक दो पेग लेवां। दो चार एक पेग और लेवां। फिर बाद में खाणो खावां। जित्ते खाणा री तैयारी वे है। वे है, जेड़े बणे है बढ़िया खाणो। अब उठे कुण बाप जिमावे, बिना तो धोखो करनो। धोखो कर ली जाणो और राव सा, बिल्कुल राइट है। अबे पी पीवान रिया, ए राजा कियो भाई अबे घणो है को। हाँ, वाह। जणा देख कर कियो भाई, चालो भाई साहब, है मैं घोड़िया लायो है तो आप चेक कर लो। हाँ, पछे खाणो करा। पछे खाणो जी। हाँ, ये पार करा पहले, अणवा लायो थाने। अबे राजा बी घोड़ी माथे बैठो नी। अम्बा। तो बी घोड़ी री जकी बा बेटी ही नी। बीरे माथे। बीरे माथे बिठायो। बा धोखो करनो भाई। अब बीरे माथे बिठायो, बी घोड़ा री जकी पायगा रे मांय प्योर रम री बोतल घाल दी। घाल दी बठे। और खुद घाल दी शरबत आली। शरबत आली, मीठा पाणी री। बिने ठा ही के भाई लंबो रस्तो है। हाँ, ओले ओले लिया जावां। और बीच में पावणो पड़ी। हाँ, नी तो राजा हाले कोनी। चले कोनी। हाँ, पागलियोड़ो हाली हो रो। अबे आपरे बठूं रवाना विया। वाह। तो जठे माँ जावे, लारे बा बछेरी जावे। जावे, वो तो कायदो ही बणे। अबे कोई रस्ता रे बीचे कोई साइडा में कोई केड़ो बोड़ी, कोई खेजड़ी आवे। हाँ, रगड़ी जाए। बे राजा रे लागे हुड़का। हुड़का लागे है शरीर में। अन बेटी शरीर में लागी, अन की नशो कम हियो। यो है शरीर में आवे। ए राजा देख कर कियो रे बेटी रा बाप, अन घोड़िया घणी चोखी है, चाल भी पाछा चालां। चालां, बे तो आगे घणा आएगा पतो। अन कियो राजा, यूं काई करियो, हाल तो घोड़ी ने परसीनो आयो कोनी। आयो कोनी, पर हुई कोनी यो। अन इने भी काई ठा पड़ी कि भाई आपां ने असवार मिलियो हो। मिलियो है, आ धणी मोटो। अन गढ़ गिगनार पति हो, अन हाल घोड़ी ने पसीनो नहीं आवाण सकिया। हाँ, आपरी शोभा गिणां म्हे तो। तो राजा कियो रे भाई, शरीर में म्हारे तो चमचमिया उठगा। उठे है, कांटो उड़ीज गो, मैं तो कांटो ही। जणा देख कियो भाई, थोड़ो थोड़ो पेगड़ो और ले लां। और ले ओ, तन ठा कोनी पड़ी। ए आपरे पूगा जको खुद तो पियो शरबत। शरबत बाने पावे है, बिल्ली बिलायत रो दारू। ए राजा ने पाई दियो वो इंग्लिश। इंग्लिश वालो दारू, हवा लागे ज्यूं वो उड़े बैठो। अबे वो राजा ज्यादा हियो। ज्यूं बायरो लागे ज्यूं। अबे बी घोड़ी री चढ़ी बैठो, मजर 80 री स्पीड। स्पीड करिए रवाने बेगी बेगी। ए लारे बा बछेड़ी। दौड़ा। दौड़ा। दे जे बी गुफा रे मां। मां। अबे बी सुरंग रे माय गया, अर जावता जावता सुबह दिन उगो ब्यूं पहला, बठे निकलेगा कोयलापुर पाटण। पाटण पार करिए सुरंग। हाँ। अबे आपरे दिन उगो। वाह। ए राजा ने वो कई नशो उतरो, आंख खुली। खुली है, राजा कियो धोखो। ए वो होश आयो पूरो। पाछो दारू वालो। दारू वालो। वाह। जणा देखियो रे भाई, नई राजा, नई प्रजा, नया बेस। हाँ, वो कियो है देश। कियो है वो देश। वाह। जेड़ो बेस वे जेड़ा ही देश विया करे। ए, बड़ी आदमी डावे। क्या नी 12 कोसां बोली पलटे, 13 वर्षां तिरिया। तिरिया। बनफल पलटे पाका पाका, लखण पलटे लाखा। लखण लाखा नी पलटे रावजी, पड़िया पछे। मरिया पछे लखण बदले। ओ, मुई जा। कुबद वे जो मरतो मरतो ही कुबद कर जाए। करन जाई, किन की छोड़ी तुरप। हाँ, किन की आपरो प्रूफ छोड़ी। हाँ, जणा तो सांसो निकले। जणा ओ देखन कियो रे, गाडो गुड़ गळाई, भाई कर भोळावियो। भोळावियो, बा रावसा। आछी करी उपाई, भाई कर भोळावियो। भोळावियो, धोखो करियो रे भाईड़ा। अर भाईड़ा बेटी रा बाप, तू भाई बणू रो। हाँ, राखी डोरो बांधन। अर गुड़ री मीठी डली दे। दे दी है मीठी मुंडा में। अर मारे सागे तू धोखो कर लियो। धोखो करियो है, न्याव करिया। उपाय मतलब धोखो करियो। तने लावणो हो तो लड़न लावणो, या हामी छाती लावणो। हाँ, तो तने ठा पड़ती। तो तने ठा पड़ती कि मैं कुण हूँ। कुण हूँ, मैं केड़ो हूँ। जणा ओ देखन कियो भाई, मैं हूँ जको बणजारो नी हूँ। हाँ, मैं अलग ही हूँ। और मैं हूँ महाजन। महाजन री जात है। और ई वास्ते मैं तने आयो, मारो मेन मकसद ओ यो, ई वास्ते मैं इतो खर्चो करियो हूँ। हाँ, जणा आप समझ्या कोनी। हाँ। वाह। जणा ओ देखन कियो, आछी करी उपाय, तू महाजन री बुद्धि नहीं। नहीं। हाँ, तू महाजन री बुद्धि है ही कोनी। हाँ, थारे में नहीं है। हाँ। अबे आपरे बुटू बो बुटे ले गो दरबार में। वाह। अबे वो मन में सोच्यो कि आपण कने कटार हथियार कीं लाया कोनी। और सागे कोनी, धोखो कर लायो सगळो हो तो। क्योंकि वो तो भाई रे उठे जीमण आयो हो। हाँ, कहने रखे हाथे शस्त्र। और राणी भळे उठे कियो। मना करी। कियो भाई, ते तलवार कीं लेर जाओ सागे। सागे तो जाओ, जाओ तो ही। ओ देख कर कियो मैं कोई लड़ाई करने थोड़ी जाऊं। हाँ, मैं तो पाछा आवां शाम कई। ओ कटारी लायो कोनी। लायो कोनी, सागे भूल गया बठे ही। हाँ। अब मैं। जणा आगे बुठे ओ राजा अनंत बैठो हो। बैठा सभा रे मावे। जणा केवे मुजरो कर केवाट, यूं कह राजा अनंत। अनंत सुणो। परणाऊं बड़ कंवार, गढ़ चाढूं गिगनार। गिगनार में बड़ भेज दां परणान। जणा कियो के अगर थे मारू मुजरो कर लो। हाँ, राजी खुशी। तो भाई मैं थाने मारी लड़की परणाई। परणाई दां, कोड करां थारा। पहला तो वो नोरो थोरो करियो तो इने ठा ही को ये तो झुके कोनी। झुकण वालो कोनी है, वो अलग ही है मर्द। आपण बेटी ने भी चोखो रिश्तो मिल जाई। हाँ, ओ मान जाई। ओ भी मान जाई और आपणी बात रह जाई, ईरी बात रह जाई। हाँ, नी मरे सांप नी भागे लाठी। हाँ। वाह। तो इने कियो भाई समझायो के भाई मैं थारो सुसरो बण जाऊं, तू मारो दामाद बण जा। हाँ, जो निव जाओ आप अठे। और बाप रे आगे तो बेटो निवी है। निवे, कांई कायदो ही है बड़ा। सुसरा रे आगे दामाद निवी है। हाँ, कोई बड़ी बात कोनी। दुनिया रे मांय चार माँ बाप मान्या है। बाहर आवसा। एक तो जन्म देवे जको माँ बाप है। हेवे। एक सासू सुसरा माँ बाप है। बे वे, बिल्कुल सही। तो जितनी आप आपरे माँ बाप री इज्जत करो, बित्ती भी सासू ससुरा री करनी जरूरी है। हाँ, संसार में चार माँ बाप कहवे राव साहब। हाँ। जणा अबे वो राजा केवाट पाछो केवे इने। हाँ, अनंतपाल ने। के सोई सोई डोला मेल, 100 पनीजूं सांकली। सांकली। सामी आंगण आय, थारी एक नी पनीजूं सांकली। हाँ, मैं एक ने नी पनीजूं, बिना आई दे। सांकला बाणी जात ही। हाँ, अनंतपाल री। बी लड़की बा सांकली जात वेगी। होगी बा राव साहब। जणे कियो के भाई आपां केवा 100-100 मतलब डोरा, मतलब ब्याव रा, मतलब नारियल। हाँ। कोई अलग-अलग भाषा में, आपण मारवाड़ी में अलग-अलग केवे। हाँ, चाले है, देश रो ढाल है। हाँ, जण ओ कियो भाई तू अगर बुठे मारे सामी तू निवतो भेजतो, सगाई अर्पण करतो। तो एक अलग बात ही। तो थारे 100 भायां री जितनी भी बेटियां है, बेली मैं 100 पनावतो, तो ही पनीज जातो। हाँ, बा एक मान मर्यादा लगी। पण ई सामी आंगणे आन तू धोखा हूं लान मने पनावे। हाँ, जण मैं कीकर करूं कार? आ मारे भाई जची कोनी। कोन जचे, तू तो धोखो करियो। जणा वो देख कर कियो भाई, एड़ी बात है। अम्मा। यार, थने ठा कोनी के माणो नाव कितो चाले है। हाँ, ध्यान ही है। और म्हां 100 भाई हां जको एक ही हिरका। हाँ, कम कोनी हां मैं। हाँ। वाह। जण कियो के 100 भाई, 100 सांकला, आंगण अणिया डट। डट। 100 राजा बंद में पड़िया, थारी काई गिणत। गिणत कोनी है, थाई बटरोला पड़िया। हाँ, जण कियो के थारी हिरका कई राजा महाराजा मारी जेल में पड़िया हा। पड़िया है, घोड़ा रो दाड़ो पीसे बठे। जणा वो देख कर कियो भाई 100 तो केरू भी भाई हा। हाँ भाई, कम कोनी हा। तो बाने भी लोग मारणिया मिलिया ही हा। मिलिया। एन ज्यादा टिड्डी दल भेळा यूं कीं वे कोई नी है, बा केवाट। हाँ भाई, शेर तो हमेशा एकलो ही घणो। घणो है, यूं मोकळे हो कोनी बेटा को। हाँ। जणा ओ मानियो कोनी। वाह। जणा कियो रे बेटी रा बाप, तू मुजरो कर ले। अरे। नीतर तने मैं खत्म कर देवां। हाँ, मैं कम कोनी हां भाई। ओ देख इन कियो भाई, आ मौत है जकी आज नी तो कल आणी है। आणी है, एक दिन आई। हाँ, दुनिया रे में जस अपजस तो दो ही है। चालतो रेवे, जोड़ो है। अपजस लेर क्यों मरनो भाई, जस लेर ही मरनो। मरनो है, बात सही है राव साहब। हाँ भाई, करनो तो जगत में नाव करनो। अमर करनो है। और मरनी तो शेर री मौत मरनी, कुत्ता री मौत मरनो कोई नहीं है, वो जाणो जाणो नहीं है। हाँ, जण कियो नी करे मुजरो? के नी करूँ। हाँ, हरगिज नी करां। हाँ, जणो राजा केवाट केवे। अरे। के सूरज पिछम दिशा सूं उगसी, भूमि न झेले भार। भार। जे राजा मुजरो करूं तो लाजे गढ़ गिगनार। गिगनार लाजे मारो गांव। हाँ। जणा ओ कियो भाई यूं करो, आपरे सैनिकां ने हुक्म दियो। दियो है फौज ने। फौज ने के हाथ कड़ो पाव कड़ो और जड़ दो तोप जंजीर। जंजीरां में। अनंत कहूं आपने थारो दुखड़ो जाए मरिया शरीर। हाँ, मरिया निकलता थारो दुखड़ो। हाँ, इने कांई के कड़ा है, जंजीरां है, हथकड़ियां है, ऐ सब बिठा दो। पहराई दो, पछे कठे जाइयो। हाँ। वाह। जणा अबे बठूं आपरे बिने पूरो जड़ दियो। जड़ दियो है, वाह। तो अब बी टाइम जड़नी तैयारी करी। हाँ, शुरुआत। जणा बठे कई होशियार चंद ही घणा ही वे। हाँ, कम कोनी राव सा, घणा बुद्धिमान है लोग। बे देख कर कियो राजा, एक म्हारे कने उपाय है। हाँ, बा करो था। तो पछे तो जो पिंजरा में जड़जो, चाहे जेल में देजो, चाहे खत्म करजो। हाँ, पहली बा उपाय तो कर लो। हाँ, पहला बा उपाय कर लो। पछे आगे सोचां। पछे आगे सोचां। बा। तो कियो भाई बोल, कांई उपाय है थारे कने? हाँ, थाली बता। जणा कियो महाराजा, उपाय आ ई है। हाँ, सुणो म्हारी। के म्हां 10-20 सैनिक और मंत्रीगण अण सागे आने ले जाओ बगीचा में घूमने वास्ते। हाँ, घूमने म्हारे सागे। तो म्हां बगीचा रे मांय घूमां फिरां, अर इयां कर शाम तक लेट हो जावां। हाँ, घुमाई कर कर। तो थे वन माली जी ने कह देजो भाई, मेन गेट कर दो बंद। बंद कर देजो, बारी खुली राखजो खाली। अर बा छोटकी बारी खुली राखजो। हाँ, ये उड़मावे कोनी शरीर तो। तो बीरे मांय आदमी ऊभो नी जा सके, नीचो झुकन जाणो पड़े। झुकन जाणो पड़ी, जणे हमज लेजो झुका है तो। तो म्हां जी टाइम अगले आवां बी टाइम थे थाणो आसन म्हाणे जस्ट सामने लगा देजो। लगा लेजो, राजा केवाड़ झुक जी। तो जी म्हां झुकर निकळां, म्हां लार राजा केवाड़ भी झुकर निकळेला। हाँ, जरा हमज लेजो आप। जणा थे कहजो मुजरो कबूल, मुजरो मान लियो। मुजरो मान लियो, केवाट को। केवाट रो मान लियो। हाँ, बा उपाय बढ़िया करी। तो भाई मनो नी करे तो भाई कांई हो, आपां इयां करा दो। इयां कराई दो, अपन तो करावणो है मुजरो। हाँ, अपन तो भाई दुनिया में ठा पड़ जाए भाई झुकगो। झुकगो है, किकरी झुकाओ भली। किकरी झुकाओ भली। वाह। अबे आपरे ए बा उपाय करियो है। करी है, उपाय करी सा। हाँ। अबे आपरो बठूं लेगो है। बा राव सा। अबे आपरे बठूं अगला बठे गया सागे घूमने। हाँ, बगीचा में। और घूम, अब बिने डर कांई? डर की नी। भाई आपां नारी डाडा में तो आयगा। ठा है, अब दुख में तो पचगा, कांई डर है। और अबे घूमने कहे तो चलो भाई घूमने। चालो, जच ज्यूं करन दो ना मैं। भाई छाली पकड़ियो नार ने, जे छोड़े तो खाई। हाँ, उपाय की नी है अबे। उपाय तो की हो कोनी। वाह। तो जिविया घूम और शाम रा पाछा रिटर्न आया। एगो दिन बदियो। तो बे सब खिड़कियां आगे मेन गेट बंद कर लिया है। बंद कर दिया सिरे दरवाजा। और बा एक छोटी सी खिड़की चालू ही। बारी खोली है। तो अबे जीवी वो भी दरवाजे रे मांय हगळा वे सैनिक हा जको या सेनापति मंत्री, क्योंकि राजा रा हा तो मोटा मोटा आदमी हा। आदमी हा, होळो निकलना रुया। अब वे सब झुकिया और राजा बीचों बीच हो। हाँ, आधा लारा आधा आगे। तो इने कही कि झुकनी आदत ही कोनी, तो वो झुके क्यों? झुके कहते ही पगड़ा करिया हामी। ओ आपरे पूगो जको पहला पग घालिया। दोनों घालिया है जोड़े। अन बठे बे मंत्री हा जको कियो रे, ए थारो बाप तने तो पग दिखावे। दिखावे पग तलिया। ओ झुके कोई नहीं है, ओ अलग है राजा। जणा इने अबे रीस आई। हली आयगी अनंतपाल ने। अन मूछ मरोड़र कियो है। वाह। कि एड़ो पिंजरो लाओ जको भाला आळो होणो चाहिए। हाँ, बी मांयने बंद करो। अन अठी वठी पाड़ा छो फेरतो छो भाला चुभता। हाँ, एड़ी देवो सजा। एड़ी ने सजा देवां। वाह। जणा ओ कांई कियो, राजा केवाट है। हाँ, हुणाई जावे राव सा। के मत है अनंत आखतो, मत कोई मूछ मरोड़। मरोड़। भळके अवको भाणजो, जिस दिन मुजरो जोय। हाँ, मारो भाणजो आएगो, तारो पापो काट देई। हाँ, जक दिन मालो उको भाणजा ने ठा पड़गी के भाई, मारा मामो सा अठे है। हाँ, दुख में पचगा। अर जक दिन मारो भाणजो अठे आएगो, बी दिन थारो पापो काट देई। हाँ, ता करत हो करतूता। ए मुछिया रे ताव देवणा भूल जाई, अन वो तने खत्म कर दे। कर दे, बिने ठा कोनी है जे। हाँ। हाँ, कम कोनी मारो बाणू। तो अबे कांई के बठे बे राव जी हा जको बा बात बठे बताई ही। और अबे इने आपरे बठे राजा केवाट ने पिंजरा रे मांय ले जा। हम्मे राव सा। और जेल में दे दियो, जठे अंडरग्राउंड जेल इन ऊपर एक पिणघट रो रस्तो गुजरे। हाँ, जठे ले जान बंद कर दियो। अर पिणियारियां ने कह दियो, आती जाती एड़ी रे ठोको ठुमका। ठुमका ठोक दी, बेती जाओ। बेती जाओ। है, एक कुकी। एक कुकी। वाह। अबे बुढ़नू ए रावजी कांई के बेता बाने ठा ही के सुणना में तो आई ही। हाँ। के भाई केवाट है जको 6 महीने या महलां में है कोनी। है कोनी, बापू गी आगू आगे। क्योंकि बे तो राजा महाराजा रे दरबार में फिरता घूमता रेवता। हाँ, जण थोड़ो घणो समाचार लाग जाता। तो कीं न कीं समाचार मिलिया। पूगा है। अब उठे रावजी जान, अब उठे दूहो कियो है। वाह। के धणी हमारो महलां नहीं ने सूनो लागे आज। आज सूनो है महल। हाँ, शहर तो सूबस बसे ने उजड़ लागे आज। हाँ, उजड़ उजड़ लागे अठे। हाँ भाई, इस शहर में आज यूं सूनो सूनो उजड़ियोड़ो लागे। हाँ, आवड़ी कोनी मांतो तो अठे। अन होन मत हो, धणी है जको मारो महलां है कोई नी है, कठी लुतुप हैगो। अन जान राणी सा ने पूछियो। पूछताछ करी है दासियां मांदियां ने। अन कियो भाई राजा है कठे? कठे गयो है, मानी समाचार तो कहो। भाई कठी घूमने गया है कि और कठी? हाँ, वो तो बताओ माने जानकारी। जणा आ राणी देख र कियो। अब कहवे राव सा ने। के 6 महीना झिलमिल गई, कदी नी होया चित भंग। भंग। ठग बिणजारो ले गयो और नायक ले गयो नंग। नंग, ठग आयो बिणजारो एक लकी। बा बिणजारा वाली पूरी हिस्ट्री जको बताई है। बताई है, राव सा ने कई वो करन आयो अठे। हाँ। बा। जणा ओ देख र कियो, एड़ी बात है। अम्मा। के भाई मामा जी रो तो आणो नी, राजा केवाट रो तो मैं पत्तो लगा ही लेऊं। बा। पण उको भाणजा बिना मामलो बैठे कोनी। हाँ, बे बैठण नी आया भाणू सा। क्यों थाणे कंवर साहब है जको ए तो धोली आंख्या रा धणी है। हाँ, आणू काम नी है लेला, पत्तो तो लगा ही लेऊं मैं। हाँ, जणा आ अबे मां भाई आखिर में करे कांई? हाँ, आखिरी में तो बात है भाई, ये साच ने आंच कोनी। आपां कोई आदमी हूँ दुश्मनी कर लां न पछे एड़ी फाड़ी फंस जावे। हाँ, जण पर जाणो ही पड़े। तो आपां ने भाई हाथा जोड़ी और पग पकड़ना पड़े। वाह। आ मामी अबे कांई के ए उका भाणजा रे कागज लिखियो है। पत्र भेजे है, लिख लिख में। हाँ। जण अबे बुठे मामी इने कागज लिख। वाह। अन भी उका भाणजा ने भेजियो है। भेजियो है निमंत्रण। के मामी कागद मोकलियो, जे जे लिखियो जवार। जवार। भाणजा भल आवजे, गेट करूं गढ़ गिगनार। गिगनार, थाणी खातरी करां पाछा आओ। ए भाई, मैं गढ़ गिगनार रे मेन गेट रे माथे ऊभी थाणी बाटां जोऊं। बाटां जोवां थाळ लिया। हाँ, थाळ लिया के कद भाणजो आवे न कद बंदो। हाँ, कांई रीस करी इत्ती। हाँ, क्यों मेरी बाटां जोवां ज्यूं। बाट जोवां, हाँ, तो पाछो को आया नी। अन भाणजा, ओ तने कागद मिल जावे। हाँ, तो थां आजो जो बेगा ही। अगर तो रोटी जीमता हो, तो कहो अठे आर लेजो। लेजो। बे चळू भी अठे आर करनो है। हाँ, इत्ती है, कागद लिखोड़ी बात। इत्ती इमरजेंसी है। वाह। पग में पगरखी घालजो मती। हाँ, एक पगरखी पेरड़ी थी आजो अठे। हाँ, उरबाणो आजो। हाँ, पण बेगा ही पधारजो। हाँ। वाह। अबे आगे आया, अन आगे महल वो पूरो सूनो लागो। लागो है। हाँ, अड़नु वे उका ने की समाचार तो पहला लागोड़ा ही है। लागे ही हाँ, बातां जावे आगू आगे। पण ओ मन में सोच्यो भाई आपां ने नी बुलावे तो क्यों जावां? हाँ, बिना बुलाए तो कठे जावां? भाई मामो आजो कांई घूमने भी गयो है, कठी यात्रा करने भी गयोड़ो होला। हाँ, मामो बात बुआ आई। आपां ने एड़ा कोई समाचार नी मिलियो कि भाई मामा रो किडनैप हुयो या अपहरण हुयो। अपहरण हुयो है, मामो दुख में है। भाई कुण एड़ो के भी कुण सके? हाँ, बिने किया तो भाई कांई ठा पड़े भाणजा ने। हाँ, मैं तो खुद राजवी हा तो एड़ो बहम करे कुण? अंत ही करे कि मारा मामा ने कुण पकड़े? जणा देख कर कियो, मामी मामो बताई दे, वो सरवरियो कां गयो? कां गयो? बेगो बता मामी कागज में पाछो। लाऊं आभो उलाट, बळती हूँ मैं बातां भरूं। बातां भरूं, मैं कम कोनी हूँ। हाँ, कियो भाई, मने इत्तो बे गुस्सो आ रियो है। बहुत ही मामा रे खातर। अन अगर धरती आसमान गिटगी तो भी मैं आभो उलाट ले राजा। आगो ले लेऊं, लियाऊं मामा ने कठूं ही। अन मामा ने मैं कठी रहूं दूं कोई नी है, तने मामी पहले तो कहणो। हाँ, जणा मामी देख कर कियो रे भाणजा, 6 महीना हुया है। अम्बे। और एक ठग बिणजारो आयो हो। हाँ, धोखो कर लेगो। वो थारे मामा ने ले गियो है। जणा देख कर कियो भाई, अबे भी बिणजारा रो तो कियां पतो लगाई जावे, तो आज अठे काले बुठे। हाँ बेटा, फिरता फिरे है तो बिणजारा। ए राणा कोई मेन एड्रेस पता तो है कोनी। है कोनी। ए तो एक बाळद है जको बेचता फिरे है। फिरे है, सागे सागे गाँव गाँव। जणा ने राव जी ने कियो, राव जी। हाँ, आप कीं पतो लगाओ। थाने चाहिजे जितो धन ले लो। हाँ, ले जाओ, अठूं खर्चो खाणो। अन मने लागे कोई न कोई धोखो कोई राजा महाराजा ज करियो है। करियो है, नितर कोई धोखो नी है मारो मामोड़ो। भाई, मोटो आदमी रहे तो मोटा घराणो दुश्मनी रही। हाँ, और छोटो थोड़ी है। छोटो तो बे कोई छोटो आदमी गलती कर दे के जावण दो ने भाई, क्यां इनु परेशान करां। हाँ, टाळो कर देवे। टाळो कर देवे। वाह। तो राव जी ने तो ठा ही, क्योंकि ठा ही के भाई बुठे मामलो बिगड़ियो है। हाँ, सही बात है। कह नी हाथे कीना कामड़ा, किणने दीजे दोष, काजी जी री पालड़ी ने कांदा लीनी खोस। खोस। अबे आपरे ए राव जी बुठूं रिपिया टका ले ही रियो। हाँ, खर्ची खाती। अन बुठूं सीधा कोयलापुर पाटण इज गया। या सीधा ही के भाई है एड़ा आदमी। हाँ। बांने निवावणो नेम है। हाँ, बांने निवावणो नेम है। वाह। अबे आपरे बुठे जाय रा तो बी नगर में प्रवेश करियो। करियो है राव सा। तो बुठे गया बी टेम बे काई करियो कि एक साधु रो भेष बणा। बणाई लियो, लंबी डाढ़ी बधा ली। और खुद आपरे कानां रा अठे छेद करिया। करिया है, कनफोड़ा जोगी बणगा। अन खुद रा कान खुद ज बींध दिया। बींध दिया, वाह। तो अब जी टेम ओ राजा केवाट ने कैद करियो नी। वाह। बी समय इने ठा पड़गी के भाई अबे आपां ने कोई टेम हमलो हो सके। हो सके, ई जानकारी। तो बी डर रे कारण ओ कोई भी अतिथि ने बुठे मेहमान ने रात नी रहूं देतो। रहूं देतो कोनी, हाथों हाथ पाछा काढतो। अबे पूरा नगर में आपरो ओ नियम लागू कर दियो। कर दियो पूरा शहर में। के कोई भी भाई आपरो मेहमान हो, चाहे हाळो हो, चाहे नानो हो। हाँ, रात नी रुकेला। बिने आपणे अठे रात रोकणो कोनी। हाँ, दिन दिन भली आओ। दिन दिन भली आओ। हाँ, रात में पाछो। रात में पाछो। वाह। तो अब आपरे राजा रो हुक्म कुण टाळ सके? कोनी टाळे, राजा रो कहणो करणो ही पड़े। भाई राजा जोगी गन जळ जाणी उलटी रीत, डरता रहो परसराम थोड़ी पाळे प्रीत। हाँ, प्रीतां कम है राव सा, राइट है। के राजा भी खुद और जज भी खुद हा। हाँ, भाई जा सब सब। हाथों हाथ फैसला हुणावता। हाँ, ऊंधी अभी होचता कोनी। और जेल में देवता कम न फांसी में ज्यादा लटकावता। हाँ, ऑर्डर देता सीधो। के जेल में देव जण भळे कुण टुकड़ खाड़ी। हाँ, मारो बाळो कोनी। मारो बाळो कोनी। पापो काटता सीधो ही। सीधो। बा ऑर्डर। आए आपरे बी नगर में इत्ता कित्ता भी मेहमान आया, बे कोई भी रात नी रुकिया। नी रुकता, डरता। अबे ए बुठे गया। अन जान अडनू अन्ने फिरिया। फिरिया, हाँ, देखा देखी करी। अन कियो भाई कठी रात बासी आलो जुगाड़ देखा। हाँ, तो ठाणो देखा। तो आगे एक डोकरी माँ बैठी, कुमारी माँ। हाँ, आराम। गांव बारले पहाड़ ढाणी। ढाणी ही। अन बीने जान कियो माँ, मारे रात रुकणो है। रुकणो है भाई। आ देख कर कियो बेटा, अन मारे है नैना नैना टाबर। हाँ। पोता पोती। जे मैं तने रात रोक लूं अणजाण आदमी ने। हाँ, तो मारी मौत आवे। तो माने हगळा ने खत्म कर दे। कर दे ही टाबरां समेत। भाई माने सगा रिश्तेदार ने राजा रात नी रुकण दे। हाँ, तो थाने कुण रुकण दे अठे? तो भाई थाने रुकण दे कुण? हाँ, ऑर्डर है अठे। तो अबे बी टाइम काई करियो राव जी? के जाओ तने टाबरां ने आपरे मोरां पकड़ाई। पकड़ाई है, वाह। अबे ये मोरां टाबर ले उरा। वाह। और गया दादी माँ कने। हाँ, झिलाई है माँ ने। अन दादी माँ ने जान कियो, दादी माँ है, बाबा है, जो बोले मने पीला पीला पीसा दिया। हाँ, दिया है, देख काई है एड़ा। ए डोकरी देखी न बेटी, 2.5-2.5 तोला री मोरां। ए, डोकरी जीव हालियो। इतनी मोरां तो जिंदगी में कमावां तो इतनी भेळी वे कोई नी है, टाबरां के सात पीढ़ी को सुख। हाँ, जणा कियो के अभी डोकरा ने पाछो बुला लो। पाछो बुला, और डोकरो है कुण? अभी डोकरा ने पाछो साधु बाबा ने बुलायो। टाबरिया ने कियो जाओ बुलाओ। और बुलान कियो भाई थाने रात तो रोकूं। हाँ, पण हाको मत करजो। पण रात रा काई के खांसणो, छींकणो के करजो मती। हाँ, ओ थोड़ो ध्यान राखजो। ओ थोड़ो ध्यान राखजो। और थाने की होच कोनी। ओ कियो डोकरी माँ, मैं तो भळे नॉर्मली धांसू कोई नी, मने धांसी आवे कोनी। कियो तो भाई रे, रह जावे। रह जा, सुबह जातो रही बेगो। अन कितो यो तो कहे नी, भगवान आदेश है, आप जेड़ी पराई है। पराई है, कह दे संत महात्मा हाट तो। अन राखणो जरूरी है। जरूरी है, कोई बात नहीं, नानी था आपने। अबे आपरे रात रा की डोकरी हीरो हीरो ही बणायो। बणायो हलवो बढ़िया। क्योंकि चोखा रुपया दियोड़ा हा। मोरां दियोड़ी। अबे चोखो घी में करा चूरमा जिमाया। जिमाया है संत महात्मा ने। अबे जिमाया अन रात रा ए डोकरी ने पूछ्यो। पूछताछ करी ओले ओले छान छान ने। ए पूछन कियो के ओ अनंत राजा है जको कह नी भाई केवाट ने पकड़ियो है। पकड़ियो है, एड़ी हुणा भाई माँ। अरे बेटी रा बाप, तने मैं काई कियो, रात रा चूंकारो ही करजे मती, चुपचाप सो जाजे। हाँ, रात ठाडी है, हुणे लोग। अर थे कोई जासूस हो। जासूस हो, जणे बातां करो था। अन भेद लेवणी चाहो। हाँ, बंद जो बोल बोला। ए पूगे जको मांयूं जेब मूं भर मुट्ठी ने भड़क दी मोहरां। और दी है हाथ में नेकी है। अबे मोहरां दीन कियो, ले मोहरां और। हाँ, तू हटके होळे बता। आ डोकरी मां कियो, एड़ी बात है। हाँ, होळे होळे हुणावे काना बातां। के अठे एक जेल रे नीचे कांई के तहखानो है। हाँ, बणियोड़ो। बी तहखाने रे माथूं एक रस्तो गुजरे पिणघट को। पिणघट जावे, पाणी री पिणघट बे। तो बठे कोई हाथ हूं बतावे बीरो हाथ काट ले, आंख हूं बतावे तो आंख काट दे। आंख काट दे, 1 मिनट लागे राजा री। यार भाई, जान रो है खतरो। खतरो है बड़ो भारी। तो म्हां बता नी सकां इशारा हूं। आहा, बतायो मामलो बिगड़े। पण म्हारे कने कांई के एक आइडियो है। उपाय घणी है, मैं कम कोनी, मैं डोकरी हूँ। उपाय है। वाह। तो जित्ता उम्र ज्यादा हुया करे, बित्तो अनुभव भी हुया करे। अनुभव है, औस्था ही डोकरी की। ए चीजां घणी चाणक्य नीति में समझावां। वाह राव सा, सुणाजो। अबे आ डोकरी कियो के सुबह मैं पाणी लेवणे जाऊंला। हाँ, जरा ध्यान राखजो आप लार लार। और जिठे मैं पाणी लेर पाछी आन जठे मैं ठोकर खान वो मटकी फोड़ूला नी। हाँ, हमज लो जो बठे ही है पिंजरा में केवाट। हाँ भाई, बैंत हाथ बैंत री छेटी वे कोई तो ठा कोनी पुट भरी। हाँ, पण मैं जाणूं छेटी सही तरह राव सा। हाँ। वाह। कियो सा ठीक है। अब मैं आइडियो पूरो। अब आण दो यार, वार्तालाप सेट में ढगी। ये है सलाह मशविरा। एन सुबह दिन उगो। वाह। एन आ डोकरी मां गी। गी है, ले मटकी। ले मटकी। वाह, पाणी ने। अब जी टाइम पाछी आई नी। तो जठे वो पिंजरो हो बठे ठोकर खान पड़ी। पड़ी है धींगाणी। एन पड़ी ने मन में सोच्यो रे भाई, हाँ, ओ अठे ज है मामलो। अठे हेलाण है इको। इको हेलाण अठे है। हाँ, गलत कोनी है। अबे आपरे बठूं आ रात रा बा जगह देख ली। देखी है, वाह राव सा। सुबह, और अब रात रा पाछो, बठे रात रा छाने आयो पाछो बठे। ज्यों भाई सैनिक अड़ने गया तो अड़ने आयगो, अड़ने गया तो अड़ने आयगो, गलियां चेंज करतो, लुकतो छिपतो। डोडा बेबो करता है। डोडा बेबो करतो। हाँ। अबे अड़ने आयो तो अबे इने वो बा जगह थोड़ी एक लादी कोनी। लादी कोनी, हमारे मटकी रे टुकड़ा। कियो मटकियां रा बे टुकड़ा आ जको तो बे सैनिक आ जको कियो, डोकरी मां अठे काई करियो और थारा टुकड़ा बोर नेक आगा। आगा नेक आई दिया कि आप खुद नेक दिया। जणा बा डोकरी की भाई मैं तो बूढ़ी डोकरी हूँ भाई, म्हारे तो बहू आयड़ी नाजोगी आयगी, नकटी आयगी, आप रोवणा रोया। हाँ, जो थाक कर दो टू। जको बाने भी दया आई जण कियो वाह वाह हटके उठा ले जा परी। हाँ, तू तो जाती रे, म्हां फेंक दे मटकियां की। हाँ। वाह। जणा बा, अबे बा जगह बठे बे भूलगा। अबे राव सा। जणा मन में सोच्यो कि आपां हेलो करां। हाँ, तो ही ठा पड़े। यां ओपन हेलो करां तो एन ठा पड़ जाई। हाँ, ध्यान पड़ जाई। जणा बे देख कर कियो कि अलिया गलिया में फिरियो, गेलो नी लादो घाट। घाट। हेलो मंगल राव रो न कानां सुणजे केवाट। केवाट कठी है वो तो सुणजो। के भाई अलिया गलिया फिरूं रोवतो। हाँ, मैं गलियां हंभाळ ली हगळी। अगर म्हारी आवाज थारे कान में आवे तो मने पाछो के। हाँ, थोड़ो मन ही बणकार पटकी म्हारे कान में। इयां करी जणा अब चांद ठेठ मतारा आईगो, 4 बजण लागी। लागी है, मैं आयो थाने वो देखने। जणा बड़े देख कर कियो, चांद मतारे आवियो न किरतिया गई लट। लट, वाह राव सा। हेलो मंगल राव रो न कानां सुणियो केवाट। केवाट गी भी काना में आवाज। अन केवाट रे काना में आवाज गी है। अन कियो मंगल भाट को हेलो है। तो अबे ओ राजा केवाट है जो कांई गड़गड़ावतो बोलियो। बोलियो, बस ठोकरो ठोके रोजीना दिन भर। अन कांई के हियो भरीज गो। भरीजियो है छाती। तो कह नी, हियो तो सुबस भरियो ज्यूं दाड़म री कुलिया। कुलिया, वाह। नैणा नीर ढलक्यो मंगल तू मिलिया। मिलगा, बड़ो राजी हुयो है केवाट। हाँ, अबे भी राजा रे आंख्या रे मोय आंसू आवे है। आवे है, अड़ा, अड़ा। जणा ए मंगल देख कर कियो, जजमान रोवणो की नी वे। हाँ, अबे तो मिनट ही नी छोड़ा, छोड़ा उधर पड़ा। एन ठा पड़ गई तो मने अठे मारी न पाछा समाचार को जावेला। हाँ, आप कहो तो सही, कांई उपाय करां। एन मने अठू मार मरा, एन खाजा बूट कर दे। अम्मे, आप हटके वार्ता करो। जणा ओ देख कर कियो के छाती माथे सेलड़ो और माथा ऊपर भार। भार है, उन तो ही। के जे उका भाणज ने, कठे पिंजर जड़ियो केवाट। बठे बैठो हूँ, इतनी कह दे जे मामा भाणजा ने। के भाई छाती रे माथे तो पूरी हिलाड़ी हिरकायोड़ी है। हाँ, आगो बच्चो नी हिरकी जे। और माथा रे माथे भाला रो भार है। भार है, लुगाई ठोके है, ठोकरा। अन भाई म्हारे भाणजा ने जान कह दे जे पिंजरे रे मांय जड़ियोड़ो जानवर जड़े ज्यूं। ज्यूं बंद हूँ मैं। बंद हूँ। वाह। जणा ओ देख कर कियो, जित्ता महीना रिया नी थे अठे। हाँ, जित्ता दिन नी काढो। जित्ता थाने दिन राखूं कोई नी, अबार हमचार जान केवां पाछा। अबे बुठूं आपरे ओ वचन देई रो। हाँ, राव सा। एन आपरे बुठूं गियो। हैगा है वीर मंगल भाट। अबे बुठूं जा एन उका भाणजा ने कियो। अम्बे। के भाई थारे मामो है जको बुठे राजा अनंत री जेल में है। जेल में है, पिंजरा बंद करियोड़ो। तो अबे आपरे बे मंगल है जको भाट जको कियो। अम्बे। तो पहले कांई के बई भाट कहता और बाद में कांई के राव री पदवी दे दी राजा महाराजा। हाँ, राव बतावणो राव। तो अबे कांई के आपां केवां जणे पाछो राव ज केवां, ठीक रही, समझ में हो रही आय। बिल्कुल राइट है राव सा। तो अबे बुठूं ए रवाना विया। अम्बे। ले आपरी फौज र। वाह। तो जिवी उको भाणजो बुठे पहुंच्यो तो बीऊं पहला इरो कांई के ससुराल आवतो। हाँ, बीच में। वो भी कांई के बे भी जात रा सांखला ही हा। सांखला हा। तो उको भाणजो मन में होच्यो, भाई, आपां रात री विश्राम अठी लेला। हाँ, आपां आगे आला। भाई, कितो या तो खाणा पीणा री व्यवस्था हो री वेई। हो री है, सेवा करी। सेवा हो री वेई ससुराल में। वाह। तो अबे आपरे ससुराल में बढ़िया कड़ाव चढ़ाई दिया अन बढ़िया खाणो खाड़ियो, जिमायो है। हाँ, जिमाया है, बढ़िया चित्रो। तो अबे आपरे बुठे कांई हो। वाह। के आ उका भाणजा री जकी लुगाई ही नी। अरे राव सा। आ कांई के थोड़ी होशियार ही। हाँ, बढ़िया ही। तो आ मन में सोच्यो कि आपणे पतिदेव आ फौज लाया तो देखां किताक सूरवीर है, किताक अनरा खाऊ है। खाऊ है, जानकारी लेवां। जानकारी लेवां, हाँ। हाँ, वाह। अब अड़नु जको बीरी दासी नी। बा कांई के जीजाजी रा कोड करिया। कोड करिया। और महलां रे मांय कई दीपक जोया। जोया, खुशी रा। देसी घी का। वाह। जणा अबे बुठे उको भाणजो कियो। वाह राव सा। के दासी दीपक बुझाई दे, ओढ़ण चंगा चीर। चीर। मामो पड़ियो कैद में, कट पड़ियो जंजीर। जंजीर, मैं मामा होदने जाऊं। एन म्हाने नखरा चोखा लागे कोनी। कदा कोड करो, पण मने आ नखरा को लागे नी। अर मने तो ओ हीरो ही लागे कड़वो। कड़वो लागे है, टकी नखरो को लागे नी मने। हाँ, जद तक मामा ने नी छोड़ूं, जद तक मने अन्न ही चोखो लागे। लागे कोनी, मामो छोड़े पछे। हाँ। काम है। जणा आ कांई कियो है पाछी? के गुम गुमारो पेरियो घाघरो, ओढ़ण दिखण बेस। बेस में। मिनख खाणा मानवी, किकर चालियो बिण देस। हाँ, बे आदमीड़ा और है। जणा देखर कियो, जीजोजी जावो तो हो। हाँ, पण ध्यान राखजो। पण जावता री अठे कई सूरवीरां री मैं पूठ देखी, पाछा आवता रो मुंडो देखियो कोई नी। हाँ, बे ही गया आगे। बे है जको मिनख खावणा है। हाँ, कम कोनी है, थोड़ो ध्यान ही राखजो। बुठे जावणो हारे है, पाछो आवणो हारे है कोई नी है, निकलणो दोरो है बठे। जणा उका भाणजा ने भी रीस आई। आई है, उकड़ो। जणा कियो के गर्भ मत कर सांखली, ओढ़ण दिखण चीर। चीर थारे। पहली मारूं थारो अनंत वीर। बिने मारूं पहलो जावतो ही। हाँ। जणा कियो के इतो गर्भ करणो काम कोनी। हाँ। जणा के उका तणी कटारिया, मता तणी संगत। संगत। थोड़ीक ढीमी ठहर जा, घणी धपाऊं रंग संगत। संगत, वाह राव सा। के थोड़ीक ढीमी है जा तू। हाँ, उतावली मत पड़। पछे मैं तने हगळी धपाई। मैं हूँ, कांई उतावली पड़े। अड़नू अबे उका भाणजा री लुगाई गई है घराळिया। वाह। तो अबे बुठे जिती किती भी सेना ही बा सब खाय पीर सोईगी। सोईगी है नींद में। तो जकरो छाती माथे और मूछ माथे हाथ हा नी। वाह राव सा। बांके तो लगाई दी कुंकू की टीकी। टीकी दे दी है, तिलक काढ़िया। एन जको आंटा टेढ़ा पड़िया है नी। वाह। ऊंधा हवा। अम्बे। बां लगाई दी काजल री टीकी। काजल री टीकी, कलोटी काढ़ दियो। एन पाछी आ, एन आपरे पति ने कियो। कियो है, फरमाइश करी। के इमें कई है जको कायर है। आटा रा खाऊ है। आटा रा खाऊ है, रोटियां रा धान रा पापा भले काटो। हाँ, ले जान करो कांई। ए जको थाने मिनख धोखो देई। धोखो देला बीच में। जणा उको भाणजो देखर कियो के मैं टाळवी सेना लायो हूँ। हाँ, म्हारा बढ़िया है हगळा आदमीड़ा। जणे कियो टाळवी भली लाओ, अन कई साल पगारा ली, नटे तो ही पछे थे मार दो। मार दो, डरता आया हाथे बापड़ा। ए तो बापड़ा डरता आया है। हाँ, थोड़ो विचार करो। क्या नी भाई, मरता क्या ना करता। करता, चालनो पड़े सागे। चालनो पड़े। वाह। जणा देखर कियो, तो थे बता सको क्या आदमी है? केड़ा है सूरवीर? कियो तो मैं सुबह थाने बताई दूं ऑटोमेटिक। हाँ, मैं ऐलान करिया रात रा। एन थाने प्रूफ सबूत दोई दे देऊं। सब दे देऊं, केड़ा आटा रा खाऊ है, केड़ा है मर्द। अबे सुबह दिन उगो। वाह। तो अबे जी टाइम खाणो बणियो, बी टाइम आ उक्का भाणजा री घरआळी ले तलवार। अम्मा। और मेन गेट रे माथे खड़ी वेगी। ऊबगी है। एन कियो भाई, खाणा रे मांय दो चीज है, एक में तो है पांचू मिठाई। अम्मा। एक में खाटो और खीच। खीचड़ो, देख लो। तो जकरे पांचू मिठाई जीमणी वे, बिने म्हारी तलवार एक घाव लेणो पड़े। लेणो पड़े, तो ही जीमण जाओ आगे। और जकने खाटो और खीच है, वो फ्री सेवा है। फ्री सेवा है, भले बिना हिसाब ही जाओ। पूछणो ही काम कोनी, साइड में हो जाओ, ई लाइन में लाग जाओ। हाँ, रस्तो खुल्लो है। तो जको सूरवीर अबे मन में सोच्यो, भाई अबे मरने भी आएगा तो अबे घाव गोबो क्यों डरां? काई फर्क पड़े है, आज आजू। अरे भाई, घाव गोबो जखम हो तो सूरवीर रो गहणो है। हाँ, काई फर्क पड़ी? इमें की डरनो की काम आवे कोई नहीं है, देख्यो जाणे। हाँ, तो जीमां तो भाई पांचू मिठाई। मिठाइयां, खीचड़ो खाटो कुण खा? अरे खाटो खीच खान मरां कोई नहीं। हाँ, मुखत रे पांच पकवान खाया पछे। अरे बे लालच को काई रानी। हाँ, जो बड़गा खाटो खीच में। बा मन में सोच्यो रे तलवार काई ठा, धीरे बावे काई ठा, घाटी कटे, हाथ कटे, नाक कटे, चाहे कान कटे। हाँ, आगा बळण दो। आगा बळण दो, पांचू मिठाई ले जीवड़ा, जीवता रेवां तो भळे जीमां कदी। जीमां, मिठाई भळे कदी दूजा खाई ले। आज री आज जीम, कोई मातो थोड़ी आवणो है। नहीं आणो है, खाटो खीच जकरो है। ए तो आपरे कियो सा, म्हां तो खाटो और खीच जीम। राजी हाँ, मत बारू। राजी हाँ। वाह। तो बे जित्ता भी काजळ री टीकी आळा बे सब अलग हो गया। हाँ, लेण लाग गया अलग अलग। जणा आ उक्का भाणजा रे घरआळी देख र कियो सा, ए है। हाँ, ए सूरवीर है रे, बिना सूरवीर। ए तो ठीक है कि मजबूरी हूँ आयगा। आया सागे, डरता थारूं। ए तो डरता आया है। हाँ, के राजा मारी। और आ जकी थाणी सेना है नी। हाँ, आ ले जाओ तो हकरी है जकी। जको आ तो थाणे गढ़ रे मांय पहुंचे कोनी, पहले ही खत्म हो जाई। हो जाई काजळ आळी। अन बे 100 भाई तो है एक गिर कान भी, बाद में ई कने सेना घणी है। घणी है, कम कोनी है, खुद ही 100 है। हाँ, जणा देख कर कियो, जणा काई करूं? अम्मा। जणा देख कर कियो कि अबके अठे हाथ काळ पड़िया हाथे। हाथे पड़गा। अन अठे मतलब घास री जरूरत, चारा री मतलब। हाँ, चारा री कमी है बठे। हाँ, के अन्न सूंघो, धन सूंघो, सूंघो रुई कपास। कपास। कोयलापुर पाटण में न घुड़ला महंगो घास। घास महंगो पड़ेगो, काळ पड़गो। भाई अन्न है, धन है, सब सूंघे है, कपास रुई है। हाँ, पण चारो कोनी। पण घोड़ां ही महंगो घास है। घास ऊगो है, मिलणे ही हांदा कोनी। अगर थे घास रा गाडा भर लो। हाँ, तो थाणो काम बैठे। और एक एक गाडा रे मांय पांच पांच चार चार आदमी। मां घाल दो। और एक एक आगे हागड़ी। हागड़ी चोखो। चोखो। वाह। अगर ए थे सब ले जाओ। हाँ, तो थाणी विजय है। तो थाणी विजय है। हाँ, तो पछे मने कहजो। क्योंकि गाडा रे मांय थाणी पूरी फौज मांय जा परी छुपोड़ी ने। छुपियोड़ी, ठा ई पड़े कोनी। ठा ई पड़े कोनी। हाँ, गुप्त में। कियो सा जणा, ओ तो उपाय बहुत ही बढ़िया है। बढ़िया करियो हो। अबे उक्को भाणजो बठूं हजारों गाडा भरिया घास का। है, खरीद लियो मोल। अब लेन बीं में एक एक गाडा में पांच पांच आदमी घाल दिया। घाल दिया मावे घास में। हथियारबंद और हाँ, एक एक आदमी बारे हागड़ी। हागड़ी, हाकणिया। और हाथे अब खुद बण गो सेठ और एक बणाई दियो हाथे मुनीम। मुनीम जी, वाह। अबे पोथी पानड़ा कने बैग एक लियोड़ो। दे लियो है, ठाकुर रचायो। अबे मांय एक एक हांडी रख दी, राख हूँ भरियोड़ी। राख हूँ भरियोड़ी। और साथे सूती रुमाल या कपड़ो दे दियो। दे दियो, खून रो बूंद ही बाहर नहीं आउण देणी। भाई, अगर कोई जांच पड़ताल करने वास्ते भालो भी मार देवे। हाँ, तो साफ करन बाहर आवणी। तो अगर भालो लाग जावे थाणे तो पाछो ई राख में डुबो और पाछो साफ कर देजो। हाँ, कपड़ों। कपड़ों। वाह। और लारला ने कियो के भाई, मैं जी टाइम इशारो करूं बी टाइम मुनीम जी बजावेला एक ताली। ताली। तो पहली ताली बजावे बी टाइम थे हगळा रस्सा काढ देजो। खट खट। दूजी ताली बजावे बी टाइम थे गाडा खाली कर देजो। खाली कर देजो, वाह। और तीजी ताली बजावे बी टाइम जको भी कन्ने दिखे बांणो सैनिक बणी घाटी काट देजो। काटिया जाजो, रुक जो मती। हाँ, तलवार बजाए देजो, मारो पूछणो ही काम कोनी। हाँ, ऑर्डर है, बिना किया। ओपन ऑर्डर दे दियो। वाह। कियो सा महाराज, ठीक है। आप कहो ज्यूं है मंजूर। अबे बठे जा, अन कियो सा ले लो घास, ले लो घास। घास तो बाहर जो होता तुम तो ही। हाँ। वाह। अबे बठे गया, राजा ने समाचार दिया, कियो भाई ले लो गाडा। हाँ, घास आयो है, घास की जरूरत है। हाँ, जान कियो भाई गाडा रा भाव ताव करिया, जांच पड़ताल करी। करी है पहचान। जण अबे भाव होदो बैठगो। बैठो है, वाह। जण कियो भाई आधा गाडा तो गढ़ रे मांय खाली कर दो, आधा कर दो बारे। बारे जगह देख देख। ओ देख कर कियो, मैं कोई छोटो मोटो व्यापारी सेठ साहूकार हूँ कोनी। हाँ, मैं कम कोनी हूँ। मैं यहाँ घास रो व्यापार करियो, आज तक म्हारो नियम है, गाडा एक ठोड़ ही खाली करूँ। खाली करां, मैं अलग अलग कोनी करां। जगह जगह खाली करणी म्हारी रूल्स ही कोनी। रूल्स कोनी है, मैं कोई फिरतोड़ा थोड़ी हाँ, मैं अलग आदमी हाँ। जणा बे सिपाही आदमी नौकर चाकर मन में सोचियो। वाह राव सा। कि अगर गाडा शहर ऊं नगर ऊं पूरा पूरा बारे करा देवां तो बस कुण बाप लाई रोज रोज? हाँ, रोज ऊंचावणा पड़ी माथा आपां ने। भाई लावणा तो आपां ने ही है। हाँ, एक जगह खाली करो। अर बे देख कियो भाई गढ़ में घणी जगह वी, कन बारे खाली करो और भाई आधा। हाँ, घणी जगह पड़ी है, एक पाड़ पड़ी है रे। आप आपरो स्वार्थ या करे राव जी। हाँ, सही बात है। बे आपरे स्वार्थ रे कारण हूँ गाडा लिया पूरा मां। मां ले लो, खोलो दरवाजा गेट रा। हाँ। वाह। जणा देख ने अबे बठे जिमी बे पहली, दूजी, तीजी ताळी बजी। है, देवे ताळियां। अन बे निकले मांय बेटी रा बाप भूप रा भूप। है, तलवारां काढी है। अन तलवारां काढी है। है, उगतड़े प्रभात। जणे कियो के अणसुणी, अणहुणी, दीठी अणपढ़ी अजब। वाह। गाडा जी उतरिया चांदण चौक में, हुई सो जाणे मन। मन जाणे, वाह राव सा, वाण दियो। मन जाणे न मनां रा घाव जाणे। वाह। अब के झालर रे झणकार हर मंदिर सेवा वे। हेवे है मंदिर की। रिण बाजे तलवार, आछी बजे रे उकड़ा। उकड़ा, बारे उकड़ा। बी बजे, बी टेम आपरे, ओ तो आपरे झालर री झणकार वे नी। हाँ, उण टेम गाडा खाली करिया। बी टेम ए आपरे तलवार बजाई। दीवी है, पापो काटियो। तो अबे बा तलवार बजाई, बी टेम, बीऊं पहले कांई के जको बठे महल रे मांय बा राणी ही जकी बीने केवती। हाँ। के भाई, मेरी अम्बिया ही जकी। अम्मा। के जक दिन उको भाणजो आई कोनी। हाँ, तो पापो काट दे। हाँ, तू ई राजा ने छोड़ दे। छोड़ दे, दोरो कोड़ो राखे तू इने। हाँ, कहती न अम्मिया कहती उकड़ो आई पहुंचियो आज। आज आई गो है, वो केवे जको। वो केवे जको उकड़ो आज आई यो है, बजाई है तलवार उगतड़े। हाँ। वाह। जणा अब वो राजा अनंत हो नी। अम्मे राव सा। बिने बे फौजी मरता देखिया। हाँ, हाँ, हेंगने। जणा वो मन में सोचियो रे, आपणी सेना में तो अबे कणा हेल्प मिली। हाँ, पापो काट दियो तो अगले। ओ तो अगला रो पापो काट दियो, अचानक हमलो कर दियो। हाँ, लुको अटकटी। तो ओ पुगो जको आपरे राणी रे पिलंग रे नीचे जार लुको। बड़गो है, वाह। जणा कियो के बा राणी है नी। अम्मे। जको ई रे भाई जाती हूँ सासू लागती। अम्मे गने। जणा ओ उको भाणजो ले तलवार और बी महल में चढ़ियो। चढ़ियो है अणत लारे। अन चढ़न कियो, देखो सासू जी। हाँ, मान जाओ। अन मैं राखूं थाणो कायदो। कायदो। ए कारणूं मैं जिनाना महल में आऊं कोनी। कोनी आऊं, तो बाहर काढो अनंत ने। अगर थे थाणी इज्जत बचावणी वे। वाह। और कान कायदो मान मर्यादा राखणी वे। हाँ, तो निकालो बारे अनंत ने। तो इने भाई निकालो बारे। हाँ, म्हारो दुश्मन है, मामा ने बंद करियो अठे। बाकी मैं छोड़ूं कोनी इने लाख जोजनी। आप की करो तो ही। जणा बा देख कांई कियो है। वाह। के 1600 मारिया सांखला, 1500 मारिया प्रधान। प्रधान। एक ज मती मारी अनंत ने, तने थारी कुळ री आण। आण है, दे रही है सौगंध। भाई तू हजारों आदमी सांखला और प्रधान मार दिया। मार दिया, पापो काट्यो। अबे भाई म्हाण कने तो कीं पावर रियो कोनी। रियो कोनी, वही बच्यो है। पण ई म्हारे पति ने भाई तू मत मारजे, तने थारी कुळ री आण है। आण है, इतनी लाज राखजे। भाई इतनी तू म्हारो वचन राख देजे। हाँ, मैं बाहर तो काढ दे इने। जणा ओ देख कर कियो थे म्हाने कुळ री आण दिराई दी। हाँ, पण बाहर तो काढो भाई ने। पण मैं नी मारूं, वो म्हारो वचन है। हाँ, पण बाहर काढो। तो मैं इने सजा जरूर देऊंला। जोरी, हाव छोड़ूं कोनी। इयां छोड़ूं कोनी। अम। अबे उको भाणजो इने पकड़ रो। अम बाहर आवसा। अन बीने पकड़ियो भाणिया ने। अम सुजाण ने। अबे ई सुजाण ने इन दोयां ने पकड़ अबे जो नाथ घालिया नाका में। नाका में। जो बळदियां रे घाले नी। हाँ जी हाँ। जियां घाल रो बळ छकड़ा रे जोतिया। जोतिया है, नारा बणाया। बळदां ने ले लिया आगा। अम। अन आने लगाया बठे। बाहर आवसा, आनंद वाण दियो आज बात में। और जित्ता कित्ता भी बे राजा और भी कैद में हा। हाँ, बे भी राजी हा। बाने सबने ओ छोड़ाया। फ्री करिया। सबने आपरा फ्री करिया। ए, जाओ थां तो अठूं। अबे मामा ने छोड़ाई रो, मामा ने भी छकड़ा रे माथे बिठायो। बैठायो है, बाहर आवसा। मामो बणियो मालिक न खुद उको बणियो हागड़ी। हागड़ी। और सुजाण और अनंत बणियो बळदिया। बळदिया देवे हारा। अब लारों कांई के बळद ने दौड़ण वास्ते तीखी तीखी आरा देवे। हाँ, आगे लागोड़ी। जणा ए सुजाण और ए दोई बोले हैं। केवे जणे। के सोई सोई माथे बैठ 1.25 रो भार मैं खींचूं। खींच लेवां। बेता ने मत दे आर, दोरी लागे रे उकड़ा। उकड़ा, आरा मत देवो, मैं भार खींच लेवां भले। जण देखन कियो, थाने इत्ती आरा दोरी लागे, ले थे लोगां रे भाला दिया माथे। दिया, हाँ, पिंजरा बंद करियो मामा ने। अन लोगां रे जंजीर जड़िया, तोप जड़िया। हाँ, कई दुख करिया। अन कई राजा महाराजा ने थे इत्ती साल लिया, बे बापड़ा हिड़गा हाथ रे। हाँ, बे तो राज खोई लिया पण बापड़ा रा। हाथां पगां रे टांकिया पड़गी। हाँ, घोड़ा रा दाला दलता। अबे बठूं ले मामा ने, अर उको भाणजो घरे आयो है। बार आवशा, आण दवाण दियो। घरे आन मामी ने कियो, मामी। बोल। बी दिन कहता नी के एक हाथूं नी बाजे। आ देख ले, बजान बताई हूँ। अन बे एक दो हाथूं ताळी बजावणिया और वे। हाँ, पण एक हाथूं बजाई हूँ मैं। और मर्द वे जको एक हाथूं ताळी बजावे। बजावे है मामी, देख ले सूराबीरां री बातां। अन मामी मानियो के वाह रे भाणेजा, वाह भाणजा, मामी तीन ताळी दी है। वाह उकड़ा, वाह उकड़ा, आण दवाण दियो। तो जद तक भाई भाणजा रे मांय नाव मैसूर वे तो कई भाई भाणजो वे तो उक्का जेड़ो। उक्का जेड़ो, अमर नाव वेगा राव साहब रा। हाँ भाई, भाणजा में उक्को मानीजियो है। वाह। तो उक्का जेड़ो भाणजो वेणो चाहिजे। वेणो चाहिजे, एड़ा मर्द वेणा चाहिजे राव साहब। हाँ, जको मामा रो दुख काटियो। काटियो, जणे वो नाव चाले मामा जेड़ा भाणजा।